Esu marang marang nintare arop hobantare, jaise aben kaji tene chi nina den corridor baitia BJP etana. Ondo nintare nena jo nagar palika vistar otana 34 kilometer kuch point something. Endo do nina chilke ben porman etana chi sari kiya chi mente, chilke hoko do ben sari chi ko chi, matlab chilke ko sari? Endo nika de bu आज़ादी से गुलामी की ओर ben mena tana, taki nintaren hoko bar ala chako se no ninta rojgar ko name, ena do company ria do durkar ge mena, sakht jarurat mena. Garpalika, bidhayika do nyayapalika te atom jena ina mente do gulami pe sesen. Ring road ria prastav ko Bharatiya Janata Party elda, endo ring road china lagide baitene Jharkhand Mukti Morcha, yani kul mila kale ler do Bharatiya Janata Party okon policy baiye Jharkhand Mukti Morcha ina laga. Johar ge, Ho Samaj Live re ape man ko im surte ela darom. Tising Ho Samaj Live re pahli bar inkana bu leliya jo shayad kabhi usse pehle na dekha hai na aapne kabhi suna hoga. Tising abu Ho Samaj Live re live debate hobana, abu lote mena kine Mister Suresh Chandra Soy tikin, ondo Bharat Adivasi Party pahete nen miteng Chaibasa Vidhan Sabha re pratyasi lekate mena kine, ondo akine taya design en lekate mena, abu jokona samnang re bu lel name tana, nen bisar tising bu kuli kine akin nina inka chilke kin kaji tene. Sayab abina Ho Samaj Live re ela darom mena ayate, eso supre johar lote. Saben ko Ho News abu samaj rin news ayum ten ko lel ten ko saben aling per johar, aben ho eso pure johar. Johar. Sayab aben jagare tana chi nenen re aben darsaw tara ben chi panchvi anusuchi azadi se gulami ki or ben mena tana. Inka chilke te nika ben kaji tene, ina kale sumjhaw tana. अच्छा, आजादी से गुलामी की ओर का मतलब है कार्यपालिका, विधायिका और तीन न्यायपालिका। शासन तंत्र के तीन संस्था लंगा मेना भारत का संविधान द्वारा, ओकोन नेन संविधान रे। एन्दो नेन संविधान रे, संविधान के तीन संस्थाएं मेना, ओकोन तारे सुनिश्चित होता है कि आपकी जो भी अधिकार मेना, इना को अमेम नामे लगी दो तीन संवैधानिक संस्था मेना, विधायिका, कार्यपालिका और न्यायपालिका। ओंडो अलंग पांचवी अनुसूची जो संविधान का अनुच्छेद 244(1) रे मेना, अलंग पूरे झारखंड लंग लेले। झारखंड 1950 रे जब संविधान आदेश संख्या 09 के तहत बाइजेने, एन्दो विशेष राज्य के रूप रे ताइकिना, आयरो territory of India रूप रे बु ताइकिना, एन इमिते excluded area और partial excluded area रे बुते संरक्षित क्षेत्र रे, मेन्दो 1950 के बाद जब सरकार निन्ता बाइजेने, Ondo baijen cherap jo policy jo baijen anusuchit kshetra re, bahar ren ho ko huju jene ko. Yani Angrej chilke bolo jen taikina Bharat disum re, ene enka ge abu Bharat disum re 29 tu raj ya 28 tu raj mena, en 28 tu raj ren ho ko shasan tantra ke adhin se nen Jharkhand re ko bolo jena, ondo Jharkhand jab ko bolo jena, endo ne nipa do Gumla, nen kshetra do Uttari Chotanagpur, ondo nen kshetra do Santhal Pargana. Yani Santhal Pargana le ninait saben milao jende total alang 81 Bidhan Sabha re niku milao kere 45, ondo ne sasang sasang le otna do SC ko. Endo 53 Bidhan Sabha Adivasi ko ta ayate ko re ekida. Nen 78 sal re. Endo jab ama 53 na do alang do kewal 28 seat lengsa re jena. Okon re Santhal Pargana ne nipa Barhet na jo alang Hemant Soren tingu kine nen area Dumka re. Ondo ne alang Khunti sansadiy kshetra re, ondo ne Kolhan re. Nen kshetra rege alang 28 tu seat suneng sare ejana, yani 53 tu Bidhan Sabha ete amem bedakhal jana, ondo nen kshetra re chimin jo factory ko dobiyana, shahar ko basao jana, inta ete am nokri matlab karpalika ta ete am atumiyana, ondo nyaypalika re ama ho ko bangkuye. Yani shasan tantra ke tin sansthaye, karpalika, vidhayika ondo nyaypalika tem atum jana ina mente na do en gulami pem sesen jana. Mendo aben na factory aben na ullekh keda, factory aben kaji tene. Ha, factory do matlab dubo te age durkar, chiki chi, jodi factory ko ka dube, ere do ale lekan ko chilke le nala nokri le name, enka do ondo le berojgar. Jab nintare abu bo adana chi Kolhan re esu pure mines ko mena, esu pure sampatti mena, endo do ina company do dubo te age durkara, taki nintaren ho ko bar ala chako seno, ninta rojgar ko name, ina do company re do durkar ge mena, sakht jarurat mena. Aling ho ina do mena chi factory, lekin kis aadhar pe? Leler dom factory do dubiyan Angrej sumay re bahar te huju jine ninta ete mines ko it kida, lekin factory kai dub kida. Mendo it kida. Jadi मान लिया ninta alang factory leng dubiya, endo nokri okoy namya? Jamshedpur lenlim, Bokaro lenlim, alang HCL lenlim, Runta lenlim, baju re, jab factory dubetna, endo factory re en sthaniy ho ko, ako chilkete nokri ko namya, ini do paribhashit te duba okoy mai. Sthaniy mo mai. ठीक, अस्थायी होम इमाइये। एन्दो अलांग झारखंड जो ना को नियम को बईकडे, अलांग रघुवर दास समय रे, ना हेमंत सोरेन समय रे, स्थानीय निवासियों की जो परिभाषा मेना, अस्थायी ओकोय तनय, ओंडो स्थानीय ओकोय तनय, इनी का परिभाषित एकडे, इना मेन्ते अलांग रुंटा कोरेयो, टाटा कोरेयो, यो जहाँ फैक्ट्री को लगाओ तना, इंतारे अलांग कलांग नमे तना। कारण चिना तना, इंतारे आरक्षण ओकोय नमेया, चंडे ची जब तक अम एन अस्थायी ओंडो स्थानीय कम परिभाषित ने निवासी किन, एन्दो इंतारा जो आरक्षण का जो रेशियो तइने, एंड अम चिमिन हो मिना मेया कमा दाना, अस्थायी हो चिमिन मिना कुए, स्थानीय को चिमिन मिना कुए, अस्थायी लोगों को 75% देंगे कि 80% देंगे, स्थानीय को 20% देंगे कि कितना परसेंटेज, ना दो ओपन जना। एन्दो ओपन जना मतलब इना मेन्ते अलांग फैक्ट्री दुबो तन रेयो अलांग निंतारेन स्थानीय हो को यानी अस्थायी को दो कबांग को, चंडे ची अस्थायी दो केवल चासी तने। आयतारे जान हुनर बनो। एन्दो अम इनको हुनर का एमके ते पहले पहले यदि फैक्ट्री में लगाओ या, एन्दो जो जानकार लोग है, जो पैसा टका को मेना, इनको आयर ते नौकरी कोरे एमेया। इना मेन्ते आयर ते दो निंतारे अगर अम फैक्ट्री में दुसुकुए, एन्दो एन अस्थायी हो को जो किसान को, मजदूर को अम ट्रेनिंग को ते हुबावा, इंतार कौशल विकास एम इये ते हुबा। दूसरा, एन क्षेत्र रे अस्थायी हो को कोई रैयत को मेना, इनी चिनम माइतने। फैक्ट्री में दुबे तना, एन्दो एन रैयते होतरे यदि मिडतना, एन्दो इनी चिनम माइतने। जानो कम माइतने, ओंडो यदि इंतार अस्थायी होम नौकरी माइतने, एन्दो आया क्वालिफिकेशन चिना हुबा उतना, एन्दो क्वालिफिकेशन को यदि कम इये दो कम एम दइये। ओंडो दूसरा पहलू नंडे मेना, जो ना लेकन आपे लेकन सेपेट को। आने वाला समय में 10 साल से 20 साल के अंदर इंडस्ट्रियलाइजेशन का चिकन मेथड हुजुए, चिकन टेक्नोलॉजी। आने वाला समय में प्रत्येक जगह में आर्टिफिशियल इंटेलिजेंस हुजुए, मतलब रोबोटिक ओंडो मशीनीकरण का युग हुजुए। एन्दो ना आपे पढ़ावा कना, अबु सेपेट को को पढ़ावा कना ची आर्टिफिशियल इंटेलिजेंस यदि एन फैक्ट्री लगावा, एन्दो मशीन को को चलावा दाना, काको चलावा दाना, गैस कटर को को अदाना, इना मेन्ते अलांग एन आयर ते फैक्ट्री दुबे आयर ते एन इंतारन स्थानीय निवासी की निवासी पहचान ओंडो परिभाषा, ओंडो सरकारी क्षेत्रों में, निजी क्षेत्रों में निवासियों की आरक्षण नियमावली एम बयर ते हुबा, आयर ते आरक्षण नीति ओंडो नियमावली एम बई ते हुबा, मतलब कंपनी आयर ते तोली ते हुबा, अगर कम तोली दो आजाद हुआ है। अच्छा, ना जोंग दो एन्देर ना 24 साल होबायना झारखंड रेया बेयारे ते अलग यंतिया। एन्देर 24 साल बावजूद रे ना जोंग अस्थायी नीति का बईकेन ते सभी को चिकेन एतुरंग कारण दो, चिने कते एन्देर ना ओनेल कते निंतारेन अस्थायी होको रोजगार काको नामे तना, शायद अञिन कहीं समझाओ तना चे अस्थायी नीति को का बईकेन ते, इना रेया कारण दो चिकेन एतना? विधायिका सबसे मड़ांग पे एतना, यदि आपका विधायक यदि सक्षम मिने संवैधानिक रिया, बहस रिया, एन्दो तुरंत बईवा। प्रत्येक राज्य रिया अस्थायी निवासी बइसका कना। अम पश्चिम बंगाल रे सेनो में, उड़ीसा रे सेनो में, मध्य प्रदेश रे, छत्तीसगढ़ रे सेनो में, महाराष्ट्र सेनो में, जहाँ कहीं भी सेनो रदम इंतारे अस्थायी निवासियों की पहचान, यानी इंतारे जो 30,000, 40,000 या जो नौकरी मेना चा, एन नियमावली बइसिका कना। मेन्दो निंतार असक्षम विधायक लो निकु बिटंतर इना मेन्ते एन आसपास रन होकुआ नियोजन नीति बइयो के मेन्ते स्थानीय निवासी की नियोजन नीति तो का बइजिन इना मेन्ते झारखंड निकन एक राज्य तना जो हर जगह रे बाहर से लोगों को आप हर जगह रे अमम नौकरी को open किडा को। चिना लगी असक्षम चिना मेन्ते हुबायना चंडे ची नेता को दो को बइयो ओतना डियेंग, अरकी, मुर्गा, मुर्गी, ओंडो नेन पैसा, टाका, अखरिंग के तमा मतदाता वोट इमाइतने। एन्दो काए सला दाइतने ची विधानसभा रे actual N विधायक chicken party, chicken regulation ए बइये, चिकन कानून ए बइदे, निना काए अदाना, मेन्दो जागे जेता वोट इमाइतने, जैसे अम यदि फुटबॉल मैदान इनुंगेम, अम जागे जेता मियेडो 100-200 कुलसु काए कुलसी अदाना, इनी यदिम फुटबॉल मैच रेम ये दो हराओ, इनका के अबु दाई दो ए दाइतने, मेन्दो विधानसभा रे हराओ तने। इना मेन्ते निकाओ तने। अबेन ना काजी के लेकाते ना अबेन काजी चोटे लेतिया गे, ची नेरे दोषी दो कोय, तुरंत तारा अबेन ना काजी तन लेका ची नेरे दोषी दो कोय, मतदाता या फिर नेता। ना ओंडो बु लेले तन रियो ची ना दो सरायकेला खरसवां, कोलान रिया एन्तारे इंडस्ट्रियल हब बइयेने, ओंडो पश्चिम सिंहभूम रियो गोवा जमदा एन्दारंगो इंडस्ट्रियल हब बइयेने, एन्देर दो निमिन पूरे निन्तार जैसे कुपोषण हुबान्तना, गरीबी हुबान्तना, बेरोजगारी हुबान्तना, विस्थापन पलायन हुबान्तना, निमिन पूरे इंडस्ट्रियल एरिया मेना एतरे नेलका हुबावतना, एन्देर दो निना तुरंग दोषी दो कोय, चिलके तेना दो हुबान्तना। देखो, दोषी रिया दो मतलब इना माना अची अलंग आयर तेगे संवैधानिक अधिकार तलंग बहस तनलंग, एन्दो दोषी दो इना मेन्तेम शब्द ये ची विधायक को चिकन पाइटी मिना। निन्तार अबो दीपक बिरुवा जी बहुतियो मिने। एन आयर ते एसु पुरे को तैकिना, 15 साल मिने, चिए तुरंग मिसिया लिका आया काजी किडा ची हो हुदे कुआ समाज रिया development चिलके हुआवा। ओकोन आया, ओकोन हुदे ते मिने, ओकोन समाज रे, इनको development रिया चिना आया चिरगेल किडा, का चिरगेल किडा। इना मेन्ते का चिरगेल किडा ची आया आर इर्द गिर्द ओकोय तको मिना कुआ, काको convince इतने। इना मेन्ते निका ओतना, इना मेन्ते जो ने गरीबी रिया जो सूचकांक मिना, 47% झारखंड देश का दूसरा राज्य है जो सबसे ज्यादा कुपोषित है। ओंडो अलांग नेंडरे, पश्चिम सिंहभूम रे, निंतार कम से कम 16 लाख population मिना, एंड 16 लाख रे 6 साल से 14 साल का बच्चों का आबादी 2.5 लाख मिना। एंडो 2.5 लाख में 2 लाख कुपोषित बच्चा है। ओंडो 33,000 अति कुपोषित मिना कुए। अटकरम चिलके होते हैं ना, आपका policy क्या है? गरीबी रे निकु, जोम नुई तिया बनो। ओंडो बेरोजगारी रिया सूचकांक भारत रे अलंगा 29 टू राज मिना। 29 टू राज रे अलंग झारखंड एक राज तना, एंडो झारखंड रे 28 टू मान लिया अलंगा जिला को मिना, 24 जिला मिना। 24 जिला रे अलंग तीसरा नंबर रे सबसे ज्यादा बेरोजगार का यदि कोई जिला है, वो पश्चिम सिंहभूम है। सबसे ज्यादा सुरुर दो चिकनी गोड्डा, चतरा एक नंबर मिने सबसे बेरोजगारी रे, ओंडो चतरा के बाद गोड्डा, गोड्डा के बाद तीसरा नंबर में आपका पश्चिम सिंहभूम मिने, जबकि कोल्हान सबसे ज्यादा industrial खनिज संसाधनों से भरपूर राज दो, ये जिला दो कोल्हान तना मेंदो, निंतार के सबसे ज्यादा तीसरा नंबर, सबसे ज्यादा बेरोजगारी की संख्या, एंडो ओकोय जिम्मेदार? नेता गे, चंडे ची नेता यदि कम policy कम बई, आपको किसने रोका है? अलंग संविधान रे ओकोय रोका तना ची आपको औद्योगिक नीति बनाना है, रैयतों के लिए बनाना है, बालूघाट का बनाना है, बेरोजगारों के लिए बनाना है, किसने रोका है आपको? जय दो काय रोका होता मिया, मेंदो चिना होबा होता ची आयर तगिन काजियत मिया, नेंड 81 जन रे अलंग विधायक को मिना कुए, नेंड 81 रे अलंग 28 मिना कुए। 28 केवल अलंग आदिवासी मिना, ओंडो बाकी दो 53 दो गैर आदिवासी, एंदो गैर आदिवासी जगह रे अमा नेता काजी दई इतने विधानसभा रे। निंतार यदि काय काजी दइये, एंदो निश्चित तौर रे अमा लगी दो कानून दो का बयो, 28 जन को हाबी काको हाबी हुआ, इना मेन्ते अलंगा policy का बयो, इना मेन्ते नेन कारण दो नीना उपेनो। सुरेश जी, आप ये बताइए कि अबिन जागर के तइकना ची निना दो कारण बेन काजी के तइकना ची चिलके ते नेलका नेन स्थिति मिना। ने निमित्त अबेन चाईबासा विधानसभा सीट ते प्रत्याशी लिकाते मिना बेना भारत आदिवासी पार्टी पाएते। यदि अबेन विधायक बेन बइवा, एन तो आप इसको कैसे सुधारिएगा? चिलके निना बेन नेन अबेन हनाल बेन ओलिया? एसु बनियन कोनो निना दो, चंडे ची अलिंगा मैनिफेस्टो जो कोना मिना चा, अलिंगा मैनिफेस्टो रियो निना को मिना, अबु चनक तुबु काजी देइए, मैनिफेस्टो रे चिलके हो। सबसे पहले दो अगर अम जान कुएं ते दाम नू सुकुए, एन्दो कुएं रिया गंदा दा को, जोबरा को, जाना को, दिरी को, हसा कोम अतुमेया, तब नमतिया सेटेंग हुजुए। एन्दो अलंग नेन झारखंड रे जो पिछले 78 साल ते जो कानून को बइकने, मौलिक अधिकारों से असंगत, रूढ़िजन प्रथा के विरुद्ध, कोल्हान गवर्नमेंट ई स्टेट से विरुद्ध, कोल्हान स्वशासी जिला परिषद बिल्कुल बरत, पेसा कानून से असंगत, विल्किंसन रूल से असंगत, यानी मानकी मुंडा व्यवस्था से जो भी असंगत मिना, सबसे पहले अम इनकुम निंता एते अतोम कोतेम होबा, यानी उसको संशोधन करना पड़ेगा, इनी या तो रद्द करना पड़ेगा जो आपका मौलिक अधिकारों को छीनती है या न्यून करती है। इनी आर अतोमीम, निंता रे जदि ओकनी बइकने राष्ट्रीय राजमार्ग अधिनियम, इनीम अतोमीये, चाईबासा का रिंग रोड, नीम अतोमी तुबा, नगर पालिका ओकना मिना, नी 34 किलोमीटर रे रेडियस रे ना, 2040 तक रे मास्टर प्लान रे 34 किलोमीटर रेडियस रे बिटना नगर पालिका, निको आर तम अतोम कोते होबा। कोइल खार मतलब लंग कुजू डैम अतोमी ते होबा, आर ते अमे इनिम सुधारी ते होबावा, जब तक कम सुधारिये, एन्दो नेंडिया पॉलिसी कम बई देइये। जब नीम अतोम की चनप, एन चनप अमतार सबन सपा, ओपन तई वचे ना दचिना अंचिल केया। तब इनता एत अम पॉलिसी बई ते होबा। कृषि के क्षेत्र पॉलिसी, स्वास्थ्य के क्षेत्र पॉलिसी, एन्दो पॉलिसी ओ निना मिना अलंग काजी देइये, ची अलंग अज नेन चाईबासा रे जो समस्या मिना, नीलंग बई ते होबा, एन्दो बहसे ते होबा, जो कानून बनाना पड़ेगा आपको। इनी लंग नी आयर तलंग सपाई, सपकी चनप अलंग चिमिन जो सब्जेक्ट मिना, राज्य सूची रे, ओंडो समवर्ती सूची रे, चंडे ची विधानमंडल रे पनाइटी नी मिना ची एक विधायक राज्य सूची रे जो 67 subject मेना, ओंडो समवर्ती सूची रे जो 46 subject मेना, एन विषय रेगे कानून ए बइये। मेन्दो अलंग ना अलंग लेलर दो, नेन कोल्हान रे आदिवासी मूलवासी को लगिन कानून गे का बइये। नीना को बु सुधार दिया। अबेन काजी तंते अतरो एन मुली इंगुले तन लेका बने समझाव तना ची ना जो नेन सत्ता रे जो भी को तइयेने नेको नीना काको सुधार दइदे, काको सपा दइदे। मतलब शायद तुरंत JMM पाको बेन इंगुले तना, ये BJP पा बेन इंगुले तना। एनरे दो अलिंग नेन मितन field को लिंग लेले तना, एन दो हो को तो मतलब BJP endo JMM को सुकु जूते तना, JMM मतलब झारखंड मुक्ति मोर्चा नेन मितें हो को आएगे vote एमाइते काजी तने। एन्दो नीना रे एकी कारण चना ची अलंग हो हुदे तने लेंग, अलंग तारे brain जो है ना, इमिन पूरे बनो लोकतंत्र शासन व्यवस्था रे जो प्रक्रिया मेना, संविधान का जो प्रक्रिया मेना, बनो। ओंडो आदिवासी को तारे चिना, झारखंड मुक्ति मोर्चा चिना काजी कुआ, अमा भारतीय जनता पार्टी आपका दुश्मन है। वो जमीन को छीनेगा, जमीन को अधिग्रहण करेगा, mines लगाएगा, factory लगाएगा, धर्म code चबा मेया, एन हिसाब ते बोरो कुआय। बोरो कुआय इना मेन्ते चंडे चलंग दो जाना कलंग दाना, ज्यादा ते ज्यादा पूरे दो काबू पड़ाव कना संविधान रे दो, एन्ते बोरो के ते चनम तारे BJP दो निकाबुए। मेन्दो इना मेन्ते नीबु मइये। लेकिन BJP ओंडो जदि भारतीय जनता पार्टी ओंडो झारखंड मुक्ति मोर्चा या कांग्रेस रे जो अया policy में लेलिया चा, एन्दो policy में दोनों एक ही है। नेंडे BJP ओकोन policy बइये, झारखंड मुक्ति मोर्चा एन policy गे implement ये उदाहरण लगड़ें काजी में। नी अलंग अचकन इतने World Trade Center। World Trade Center BJP समय रे 2004 आसपास रे World Trade Center Jharkhand बइयो का मेन्ते रघुवर दास समय रे बइजिने। मेन्दो झारखंड मुक्ति मोर्चा 2023 रे ना गे जा रांची रे World Trade Center रे उद्घाटन तना, उद्घाटन किडा, उसका है 45 करोड़ रुपया रे World Trade Center खुला तना। ओंडो नेन रे वर्तमान समय रे अडानी ओंडो रुंटा लिका 25 बहुराष्ट्रीय कंपनी निन्ता रे हुजु लगिड को तैयार जना। एन्दो झारखंड मुक्ति मोर्चा चिना लगिड निकु काय रद किटकवा। जदि भारतीय जनता पार्टी ओकोन World Trade Center ए लाइडा, या औद्योगिक zone ए बइये किडा, या विशेष आर्थिक क्षेत्र जो SEZ बु मेनिया, इना को जदि भारतीय जनता पार्टी बइये किडे, या अलंग कोल्हान रे नेंडे Wilkinson rule मेना एते निन्ता रे जदि नगरपालिका रे या विस्तार एतना, या भूमि बैंक जदि अलंग रघुवर दास ए बई किडा, Endo Ichha-Kharkai dam ria jodi udghatan Congress somay re bajena, Bharatiya Janata Party somay re huja ojena. Endo jab sarkar Jharkhand Mukti Morcha bain jine, endo Icha dam china lagid kai atom kida? China lagid Runta mines intare lagao kiye, jab schedule area nintare mina? China lagid Adani hanpar je birodh kida, endo nintare china lagid kai birodh kida? Ondo chilka nagar palika nintare minai, endo nagar palika re china lagid kai birodh etana? Ondo nintare jo bishesh corridor, chhe corridor arang nende mina. Chhe sodpo ria line jo bai otna pure six corridor hai. Endo six corridor do okoy bailda? Bharatiya Janata Party bailda. Endo six corridor china lagid Jharkhand Mukti Morcha implement etana? Pure nende ring road ria prastav ko Bharatiya Janata Party elda, endo ring road china lagid baitne Jharkhand Mukti Morcha? Yani kul mila kale lerdo Bharatiya Janata Party okon policy baiye Jharkhand Mukti Morcha ina nintare mendo esu marang marang nintare arop hubantare, jaise aben kaji tene chinina nen corridor baitia BJP etana. Ondo nintare nena jo nagar palika vistar otna 34 kilometer kuch point something mina. Endo to nina chilke ben porman etana chi sari giya chi mente, chilke hoko do ben sari chi ko chi, matlab chilke ko sari? Endo nika dayebu, jodi corridor ria abu samjhawa ja, endo direct aben mobile re ole ben, mobile re alang Jharkhand में औद्योगिक क्षेत्र corridor mente ये six corridor दिखाई देगा। He, ondo jodi nim menia nagar palika ne, endo nagar palika में Chaibasa नगर पालिका master plan 2040। Inim ori re pure kam se kam 150 page ka master plan baikne, Khunti master plan, Ranchi master plan, Jamshedpur master plan, yani 2040 में जो उनका शहर कैसे होगा, nedo ko ako baisika akada ko. Lekin bindi rem nai lika ina saben chaisika akana. केवल election कराना की बाकी है। Ando election lagi do ina mente ko iyetna master plan chandeya chi 2040 tak re nen schedule area alang Paschim Singhbhum ka schedule area jo chhe side seat mina, acha, panch seat nika anusuchit kshetra ta atomoa. Chilke nende total ke total pundi jene. Anusuchit kshetra ja. Runta mines huju jene, Runta mines ka population badh gaya. Runta mines ren hoko ja alang Chaibasa shahar re quarter ko bayo otna mines. Intar ko ju, intar kam se kam 30 se 40 hajar hoko ko bitaya. Endo ae tege sankhya do badawa, endo automatic ninta re sankhya re गैर अनुसूचित क्षेत्र bawa, chilke ge गैर अनुसूचित क्षेत्र bawa, Wilkinson rule, seed PESA kanun niku ae teko muchedoa, भूमि अधिग्रहण अधिनियम 2013 rea jo provisions mena, nina Balughat rea jo Gram Sabha adhikar mena, nina ko ae tege atma अनुसूचित क्षेत्र atom janda. Kuju dam rea mamla, chilke ge अनुसूचित क्षेत्र jadi ni atomoa, endo PESA kanun ke according jo Supreme Court ema kada cha nina saben radoa, en imite saben ae tege force के साथ re alang Titir Bila lika force के साथ में ya Adani jo godda re baina, en force के साथ re ring road bayua, ondo alang en Kuju dam bayua. Chande chi schedule area ge bachaw talanga. Ena tena do nina sambalaon te hoba chi chilken hong. Mane ena matlab ena kaben mena tana chi nina esu marang nuksan dayak ge adivasi ko lagi do naben kaji sana otana. So, ondo ge. Acha, nendo ondo mido mida chi nina do am 2040 rea master plan 34 kilometer, 34.84 kilometer senoa. Ondo na jo badawa kana, na Lupunggutu, 4 kilometer ka radius re na ghoshit hoba sika kana 2023 re. Nagarpalika alang menetana chi nagarpalika atom jana kage Nagarpalika Act 2011 na age mina. Mendo 2011 re Jharkhand Mukti Morcha upmukhyamantri taikna taben alang Hemant Soren, ondo ni, Sudesh Mahato upmukhyamantri. Endo nikin jadi upmukhyamantri kin taikina ondo 2013 re, alang Hemant Soren khud Jharkhand Mukti Morcha reni mantri bai jene, mukhyamantri bai jene, ondo 2019 te 2024 re, endo nagarpalika ko china lagid schedule area te ka atom etana. Ina menteny menetana chi ar te niku do saben ko mide kene. Lekin alang china lagid mansik rup telang iye kena kage tir dhanush ale do dole imaiye. Ina mente na do tir dhanush em bage to bao sanvaidhanik bahas tankum dinga kote hobao, anyatha schedule area telang chaba sika kana 78 sal re, nen do jila, tin jila chaba re chi sumai lagao. Mendo Suresh ji, ninta re esu marang arop ben arop etana, jaise Jharkhand Mukti Morcha riya. Ondo ho ko adana chi adivasi ko pure te ko manating ta ji Jharkhand Mukti Morcha जल जंगल जमीन को बचाने वाली party है। Ina mente ge akua turang mene to bo samarthan, akua support lelke to hubadi boro mene re thik hiyo BJP lagid. Chi pure nen imiteng, pure Bhajpa, pure Jharkhand में समा गया, कोलान में समा गया, हाल फिलहाल re bu lele tana, Assam te hubaina, Odisha te hubaina, Madhya Pradesh te hubaena, enne te मुख्यमंत्री ko huju ina kolang re. Ondo ne abu Jharkhand re पूर्व मुख्यमंत्री, चार चार पूर्व मुख्यमंत्री, गृह मंत्री, प्रधानमंत्री तक ko huju ine, nen JMM विरोध re. Enredo abin chilke te ben mena tana chi जल जंगल बचाने वाला ये पार्टी नहीं है, nenkan विनाशक योजना ko agu tana mente ben kaji tane. Nina esu baniyan kono, actual re niku jo प्रधानमंत्री, गृह मंत्री, ondo चार चार jo पूर्व मुख्यमंत्री झारखंड ren ko, jo हाल फिलहाल re Bharatiya Janata Party re शामिल jine. Ini ondo ayara te mantan alang Arjun Munda ji taikina, Babulal Marandi ji taikina, ondo Madhu Koda ji taikina. Niku do ayara te BJP. Ondo na jo मुख्यमंत्री ko bahara te ko hujuna, Assam te hujuna, Odisha te huju len taikina, बीच re jo Odisha ko हम मिला देंगे men lika kaji ten taikina Saraikela Kharsawan. Ondo je jo Madhya Pradesh re, inku karan do actual re, nen Jharkhand riya खनिज संसाधन. Nen Jharkhand re विश्व ka imin marang marang चीज mina, uranium. Inate ninta re alang pyrites ni विश्व re jata re bano. Ondo सोना, अभ्रक, तांबा, manganese, यानी jo खनिज mina nen Jharkhand rege mina. Endo Jharkhand re jodi leng iyeya minerals, endo ninta बहुराष्ट्र company ko huju sikakna. Endo ina mente niku iyetana chi ni आने वाला समय re आदिवासी मुक्त झारखंड bai lagid अनुसूचित क्षेत्र ko chabaya lagid niku ko target akada chi ninta te खनिज केवल le idiya mente ko niku duku huju tene. Mendo en साथ साथ re china Jharkhand Mukti Morcha nina lagid rakayetana. Mines and Minerals Act jodi Bharatiya Janata Party 1957 re jo Mines and Minerals Act baikina do kai संशोधन kida. Jodi wo कानून जिंदा रहेगा तो अपने आप आज huju ninta re. Jam chikai riyo, ninta re jo alang जमीन अधिग्रहण अधिनियम ninta re mina, niyo mine ninta re, ninta re Eastern Corridor em bai tana, ni do corridor tana. Endo ni jodi kam atom iye, endo खनिज संसाधन de, endo World Trade Center do koi bai kide. World Trade Center 30% do केंद्र सरकार emetana e, ondo 60% करीब करीब राज्य सरकार emetana e. यानी ninta re industries kulao ka mente do Jharkhand Mukti Morcha खुद तैयार है. Bando nang World Trade Center 2023 re alang Hemant Soren ongka उद्घाटन ya. यानी ni खुदे उद्घाटन etana, aya समय re कहीं बहुराष्ट्रीय company ko emiyo huba sikakna. केवल भारतीय जनता पार्टी या जिंदल मित्तल या अडानी के साथ केवल agreement ka huba kana. Jharkhand Mukti Morcha समय re agreement huba kana. Mendo jadi agreement huba kana, endo am mines and mineral se schedule area chilke ba mente ini kam atum ar toli me ar company. Agar kam toli endo ninta sabare id chabaya. Aane wala samay re jadi am tar khanij jadi bano, endo develop chilke huba 20 साल, 40 साल के बाद? Ina mente meno तना chi, jadi Jharkhand Mukti Morcha iye, endo sapay ka arte. Jo Bharatiya Janata Party okon kanun ko bai keda alang lagid ahitkar kanun ko, ina ko ayar atome ka, mendo ka atom de, chikete? Bharatiya Janata Party ya JMM, khas karke JMM. JMM a neta do hai lika talang alanga i bansiye kene neta do. Alang chimin bidhayak ko mina akue, chimin ko mina akue, inku do ko bansiye kene. Mendo chalaw tan ko do Bharatiya Janata Party re okoye te ko mina akue, ondo Jharkhand Mukti Morcha re okoye te ko mina akue, sabben ko mido vichardhara tan ko mina akue, inku kewal vyaparvad ka vichardhara tan ko suneng en biter do muna. Mendo ukuye kene ako niku do, kako lelewa. Vidhan Sabha chunaw sumay re do ame ayar tamiya, lekin chilke gama bidhayak dayuwa, inku do chanap ko en upeno ako, en chanap chanap. Ina mente jage jetam nitam bairiyo, policy riya do a ege namiya, tender se lekar ke road chaudikaran lekar sabben a ege namiya. Ina mente kaji otna chi Jharkhand Mukti Morcha kewal chehra hai. Ayar do hunang Shibu Soren sumay re 1996 aspas se tab Shibu Soren ko ladai kina che enimite. Enimite hunang Jharkhand bai jina che, enimite hunang bahar ren ho hunang nen Jharkhand ka e bolo jina. Na do Jharkhand re Mukti Morcha re saben ko bolo jina. Ita ko ge, alang kewal chehra rup re, alang mantan Deepak Birua ji, mantan alang Badkuwar Gagarai ji, mantan alang Niral Purti ji, mantan Sukuram Urao ji, ya Dasarath Gagarai te ko kako adana, chi 20 साल के बाद जब schedule area huba wa ninta atom wa, endo ayo talang Vidhan Sabha do ka e tigu dayine. Jab nende Santhal Pargana, Dumka, Ranchi, Jamshedpur, anusuchit kshetra te atom wa gair anusuchit kshetra bai wa, endo ninar do chilke te, endo alanga neta ko do Jharkhand Mukti Morcha ko china lagid kako uru itne chi bhai, niku do chal ko chalaw etna, ama tala re okoye to am ina mente ko support me tana, chi anusuchit kshetra jab tak kako chabaya, ina mente am do bani ko taping taping me tana. Okon musing anusuchit kshetra chabawa, na to mantan Deepak Birua ko kuliye, na Dasarath Gagarai ko kuliye, Niral Purti ko kuliye, na Badkuwar Gagarai ko kuliye, na alanga mantan Gita Kora ko kuliye, jayo kako kuli kowa. केवल निकु तब तक को इंतजार तना ची अनुसूचित क्षेत्र चिलके ते चबाओ एन मुसिन आले तिंगुने। एन मिन ततलंग जाय उका कुकुली कोआ। इना मेन्ते ना काजियो तना। मेन्दो अरपंग 32 या बेन काजी नोले तेकिना 1932 कतियान रिया। झारखंड मुक्ति मोर्चा नेन मितेंग अकिन प्रचार प्रसार तानरो निन अकिन काजिन तने ची 1932 या कतियान के आधार पर अस्थायी नीति लिंग लागुई मेन्ते। ओंडो सरना कोड लिंग लागुई ची गिया, नो निना लिंग लागुई गिया मेन्ते किन, नेरकिन प्रचार तना। एन्दो चिना निना सारी गिया या फिर अबेना नजर रे चिलके बेन लेले तना? 1932 का खतियान किसी भी स्थिति रे झारखंड का लागू है। चिलकेते? चिकेते हाई कोर्ट पाएते आदेश सुबह सिका कना ची, ये 1932 का खतियान व्यवहारिक नहीं है। चिलकेते अम 1932 रे खतियान ओकोय काजी तने? झारखंड मुक्ति मोर्चा काजी तने। ओकोन लगे, अमता आर नेन क्षेत्र रे चतरा से लेकर के, गुमला से लेकर के नेन एरिया रे गैर अनुसूचित क्षेत्र वासिका कना। गैर आदिवासी को पेरे अकना, बिहारी, बंगाली, सबन को बोलवा कना नेन रे। चिना अम विधानसभा रे 53 गैर आदिवासी विधायक को तारे 28 विधायक को अमम दइये। विधानसभा रे जन एन बिल पास 1932 से मेने रखे, ओकोय ते को सरकार को दिंगाम तने को 53 को, इनको को विरोध रे को तिंगुइये। नहीं, 1932 लागू नहीं हो सकता है। काजिये को तोरे। जब नीना सीट अलंग आदिवासी सीट को इडे लगे गे 1932 दो जगह ओतना। तंडे ची 1932 का खतियान बहुत सारा एरिया रे सर्वे सेटलमेंट का होबा कना, तारा पारा 1911 रिया मिना, 1913 रिया मिना, ओकोन तारे हुबाव का होबा कना। एन्दो इनी दो चिलकम परिभाषित, 1932 ते चिलकम परिभाषित। इना मेन्ते नीना दो केवल एक जुमला तना ची 1932, हाँ, लेकिन खतियान के आधार पर हो सकता है। खतियान के आधार पर हुबा दइयो ची नीना सेटलमेंट हुबा दइयो, यानी आप नियोजन नीति या निवासी की स्थान की निवाती बाई दिए, लेकिन एन 32 मेनर दो इना दो निकु गे काको मना दिए। चंडे ची नेन क्षेत्र, अम जमशेदपुर रे काजियम तो 1932 के खतियान के आधार पर यहाँ के निवासियों को परिभाषित करेंगे, बताइए तो जमशेदपुर में रांची बोलिए तो। रांची रेन को आपको उखाड़ के फेंक देगा आपको विधानसभा से। काको मना तिंगे, इना मेन्ते मेनो तना ची केवल निकु आदिवासी हो बहुल क्षेत्र, ओंडो संताल हो बहुल क्षेत्र, ओंडो मुंडारी बहुल क्षेत्र, वोट इडे लगी नीने तो काजियो। ओंडो ओकोनम काजी किडा सरना धर्म कोड। अलंगा मानतान मुख्यमंत्री, हम इतना अनभिज्ञ मुख्यमंत्री को कभी नहीं देखा है। आय चिना तिसिंगे पेपर रे इकड़ा, पेपर वालों की गलती है कि आय खुद गलती तने, इना काजिता। मेंदो इना कड़ा कि हम सरना धर्म कोड को लागू करेंगे। अरे सरना धर्म कोड केंद्र का मामला है, ये राज्य सूची का विषय नहीं है, ये संघ सूची का मामला है। जैसे रेल एक शब्द है, बीमा एक शब्द है, डाक एक शब्द है, मेंदो कुछ शब्द इनकन सना तो जो केंद्र सरकार कानून बनाता है। एन्दो अलांग ककवांग पड़ावकना, इना मेन्ते निकन को दको कजिए ची भैया हम सरना धर्म कोड लागू करेंगे। सरना धर्म कोड तो राज्य सूची में आता ही नहीं है, राज्य सरकार का क्षेत्राधिकार से बाहर है। एन्दो चिके कजीतने निकन मुख्यमंत्री? होबा दइयो इतिहास तुरंत काय पड़ावकना, इना दो कलिंग कजी दइये, लेकिन एन्ड्री ओंडो मिडो मेना सरना धर्म कोड का लागू किया। हाल फिलहाल रे अलांग गृह मंत्री पायत मिडो नोटिस हुजु जेनते किना ची सरना धर्म कोड लागू करने के पीछे जो पेचीदगियां हैं, इना मेन्ते का लागू, चंडे ची हिंदू रेयो 100, मुसलमान को रे 100 सुन्नी धर्म मेना, जैन रे हीनयान, महायान मेना, हिंदू रे वैष्णव धर्म मेना, शैव धर्म मेना, निकु मेना कुए, सबेन को मेना। मेंदो अलांग जदि लेंग मेनेना, एन्दो आजादी से पूर्व चिकन धर्म तइकना? एन्दो इनागे को कजिए ची आजादी से पूर्व यदि आपका कोई आदिवासियों के लिए, अनुसूचित जनजातियों के लिए कजी कोई धर्म कोड इंगित था, एन्दो इनी दो को इमामिया। मेंदो आजादी से पूर्व यदि बांगाई, एन्दो एन धर्म कोड लगी दो कको इमामिया। दूसरा एक पहलू नंडे मेना, सरना दोम मेनंतना अलांग आदिवासी को लगी, हो, मुंडा, संताल, अलांग अन्यो सरना तनय, अन्यो सरना धर्म अञ मनातिंगे। मेंदो इंता भील दो, मध्य प्रदेश गोंड दो, एन्दो अलांग आदिवासी जनजाति को 50 टू धर्म मेना। एन्दो एन 50 टू धर्म रे अम चिलकेते उमामे, एन्दो 50 टू अनुसूचित जनजाति को अको को आसी चे, इना मेन्ते गृह मंत्री कजिकेते, गृह मंत्रालय पाते वाजी, ये व्यवहारिक नहीं है मेन्ते। आपे 50 जन आदिवासी धर्म कोड को मिडेन पे, आपे चिना आपे आसी तेने। आयर ते यदि अमे मेनना, अम गोंडी धर्म मेने, ओकोय बिरसाई धर्म मेने, ओकोय लाको धर्म मेने, या ओकोना चिकना चिकना, एन्दो निनिम पूरे मेना, इना मेन्ते practically Nina दो बनो। Practically लगी दो अम सबने मिडेन ते ओबा, ओचे मिसे केते मिडो, अलांग सामूहिक रूप तलंग येन ते ओबा। तब धर्म कोड लंग नामिया, बंदो कलंग नामिया ना। इना मेन्ते मेन ओतना ची, जैसे अलांग सरना धर्म लंग मनातिंगे, बिल्कुल लंग मनातिंग तेने। मेंदो जब भारत के संदर्भ रे लेलिया, एन्दो तिंतार चिमिन जाति को मेना आदिवासी, अनुसूचित जनजाति को मेना कुचा, निंतार बोडोलैंड मेना, Endo Bodoland alag janjati ko mina kue. Mongoloid janjati mine, Dravid janjati mine, Austro-Asiatic bhasha parivar re mina kue. Endo niku alag alag dharm. Endo chilkete anusuchit janjati ko alag alag. Ina mente ina do lele re do kendra ka mamla hai, mendo rajya sarkar mukhyamantri ondo kaji re do bai durbhagya na mena chi, ho sakta hai okoy ae kaji lagid kaji ko tana ya to inkan salahkar ko kae rike kua ya sachiv logon ko nahi rakhta hai, ina mente nikan chij ko huju tana. Tundu Pare, nina medo ling kuli tabena sayob, chi aben na do nen ria esu vistar te ben kaji kida ando esu pure dosi ko hubaina ando arop ko lagawena. Mendo na ina jaga re leben, jodi Bharat Adivasi Party jodi satta re hujue, ya phir aben bidhayak ben bayua, enre do nina ko chilke atome tia ben udu kida? Abena udeshya do chilke, matlab nina atome tia, nina sudhare tia do chikine? सबसे पहला कदम तो आयात लिंग काजी किडा ची, सबसे पहले अधिनियमों को हम संशोधन करेंगे। दूसरा पहलू इना मेना ची, अञ नेन चाईबासा विधानसभा रे मेना, अञ निन्ता रे 29 टू 26 टू पीड़ मेना, 26 पीड़ मेना जो कोल्हान अंतर्गत रे। इन 26 पीड़ को मिलाव केते कोल्हान स्वशासी जिला परिषद का हम बइये। एंड हिसाब रे एंड ओकोय प्रतिनिधि को सलाह हुआ, कोल्हान स्वशासी जिला परिषद बाइजेन रे इंतर जो नॉमिनेटेड कैंडिडेट को बइवा निको 29 विषय रे जो 11वीं अनुसूची रे मेना, ओंडो राज्य सूची रे जो 67 एन विषय रे आको कानून बाई लगिन, ओंडो वित्तीय पावर पूरे लिंग मका, अलिंग ते डेवलपमेंट रे कोई मतलब बालिंग बनो। अलिंग केवल ग्राम सभा को हम पूरा फंड देंगे। राज्य वित्त आयोग आए ते गठन केतना, राज्य वित्त आयोग का गठन कड़ा झारखंड मुक्ति मोर्चा बाइजेन चरम। राज्य वित्त आयोग गठन केते अलंग पूरे के पैसा जो 12 टू विभाग मेना, इन पूरा टू 12 टू विभाग का सारा पैसा, DMFT का सारा पैसा, CSR का पूरा पैसा, कोल्हान फंड लिखन पैसा को, सबेन पैसा को अलंग कोल्हान फंड रे जमा केते ग्राम सभा को हर योजना को संचालित करना का, मतलब वहां पर कोई भी नौकरशाही नहीं होगा।